प्रेम से बोल। ओकर संग झन लागत। फलानी न लागिस हे, सुते हे ते आज ले नहीं उठे। ता, है नहीं, मैं पहली दिन बतात रहे हूँ का, हरेली के पहली उनकर चलथे, हरेली के बाद हमर चलथे। छोकरा मन के हरेली के बाद वाला हे अउ छोकरी मन के हरेली के आगू वाला हे। हाँ, 15 दिन सावन उनकर हे, 15 दिन सावन हमर हे, 15 दिन ह पार्वती के समझ जा, अउ 15 दिन ह शंकर जी के। हरेली मान के पार, है नहीं, छोकरा मन सीखथे। हरा रा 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 रा। भोला अड्डा में चिउटी पर गे। भोला अड्डा में चिउटी पर गे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। घोला रहा अंडा ते में जीव पर गे राम कथा से। अब अंडा ल फोर के मिट्ठू निकल गे। देखा, वो माता जनम दे हे तेकर बर बेकार हो रहिस हे, लेकिन राम कथा सुन के घोला अंडा में जीव पर गे, मिट्ठू पिला अंडा ल फोर के निकल गे। ये दे, एती ल देख ना त समझबे। ये दे हमर गांव लाने हे मिट्ठू ल, इहाँ कहाँ टमड़त रथे नहीं गा। ये दे मिट्ठू अंडा ल फोर के निकल गे मिट्ठू पिला। अब तरी डहर ला देखिस त शंकर जी कथा बोलत हे, माता पार्वती के नींद पर गे। ये मिट्ठू कथे, हे भगवान, ये जगत पिता कथा बोलत हे, अब माता के नींद पर गे, कइसे करंव? त ये हुंकारू दिस, हव दादा, अइसे किहिस हे। कइसे? अउ स्वामी थोरे कही भाई, पार्वती थोरे, जगत के पिता हे। हव दादा, फिर शिव जी कथा बोले, विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। भवसागर के उद्धार करे बर भगवान राम के जनम होही पार्वती, त ये का कहाथे? हव दादा, अइसे कही ता, मैं बताएंव ते कथा सफल होथे नहीं। जम्हाथे, ता ये जम्हावथे जी, ये ओंघावथे जी, ये ओंघावथे जी। अभी बताए हों का, कथा के दुश्मन दू झन ओंघासी अउ जम्हासी। पार्वती असन नहीं छोड़ी त हमर तुंहला ला छोड़ी। अइसे कहाथे, मोला डर लागथे, उसने लीलही लुलही का रे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्हासी म नींद पर गे रहय पार्वती के, अइ मिट्ठू हुंकारू देथे, हव दादा, हव दादा। शंकर जी कथे, अरे, ये ददा कहइया कोन ए ददा? पार्वती स्वामी कही, भगवान कही, नहीं शंकर जी कही, अउ ददा कहइया कोन ए? आहा, दार में काला बरी मसाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पट ले आँखी ल उघार के देखथे, पार्वती के नींद पर गे। हव, कथा आँखी मूंद के घलो कथा बोले के नहीं हो। शंकर जी असन धोखा खा गे, हमर का ठिकाना हे। मैं ओकरे सेती बंदना के जुवार मूंदथों तहन उघार देथों। ये बइठइया कोई ठिकाना नहीं। एक झन मोरे असन कथा वाला बलाइन गा एक ठन गांव में। अउ आप मन बइठे हो त अइसने सब बइठे हे कथा सुने बर। अउ जनता ल देखिस त खुश हो गे वो बिचारा कथा बोलइया। आँखी मूंद के कथा बोलत, हरिचंद राजा तारामती रानी कहिके रोवत। आधा बीच में आँखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन, सब चल दे हे। त गा, हे नी? हाँ, वो कथा वाला देखिस, कहे लगे, दाई, बड़ा भक्तिन अस तेहा। मैं कथा शुरू करेंव, गांव भर के रहिन, अउ आँखी ल उघारथंव, ते एके झन बइठे हा, बड़ा भक्तिन अस। अउ डोकरी माता कथे, ए गा कथा वाला, वो बने कही किहिस होही बिचारा। काय दाई, मैं कथा वथा सुने बर नी बइठे हंव। त काबर बइठे? सबो झन गिन ते तहू चल देते दई। मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हंव। त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवार ते उठते थम धर के जातेन कहिके बइठे हस। त कथा सुने बर आए हो ना, त अपन बर बइठो भई, दूसरा बर नी बइठना हे। ते आ त तोर बर बइठे, दूसरा बर बइठबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अइसे अइसे श्रोता हे, भोरहा मात्रा परोसिन बइठे, थमू बइठे, हमार गरज थोरे परे हे कहे से। त भाई अपने बर बइठ, ओमे फायदा हे, तुही चला पुण्य मिलही अउ दूसरा नी मिले। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। पार्वती के नींद पर गे हे, हाँ, जम्हासी ओंघासी जमा दे हे ओला पार्वती। नींद पर गे, शिव जी कहे लगे, "ए पार्वती, आई, हमर नींद पर गे रहिस दई।" उ दिन के शब्द हे, आई हे। तुमन आई कथो नी, आई कथा सुने ल गे रे फलानी, आई, हम तो 2 दिन हो गे नी गे हन दई। आई कथे तहन दई कथे माता मन। ये पार्वती गोठ, ए पार्वती किसने आई? हमर नींद पर गे रहिस दई किहिस हो। तोला एकरे सेती केहेंव ध्यान लगा कथा सुनबे कहिके, अउ तोर सेती दूसरा जीव अमर हो गे। हुंकारू मत देबे रहा, पता लगान दे वो कोन हे तेन। अइसे किहिस गा, फेर कथा बोलिस शंकर जी। दुनिया के उद्धार करे बर, धर्म के स्थापना करे बर राम के अवतार होही पार्वती, त ये टकराहा रहा बिचारा। हव ददा, अइसे किहिस। हव ददा किहिस त कथे, बस इच रुख में हे वो ददा कहइया। तब तो पिनाक त्रिशूल ला बलाए लगे शंकर जी। अजी पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर, प्राण हर लाना, प्राण हर लाना। तुरत आकर, तुरत आकर, प्राण हर लाना, प्राण हर लाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय शिव के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय शिव के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे, पिनाक त्रिशूल खड़े हो गे, प्रणाम भोलेनाथ। अरे पिनाक, कथे काय महाराज? वो हव ददा कहत तेकर प्राण ला हर के लानबे जा। हव प्रभु किहिस, पिनाक त्रिशूल, शिव जी त्रिशूल के नाम का हे? पिनाक। त त्रिशूल का से बने हे ददा? लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के, के लकड़ी के? शंकर के त्रिशूल हव लोहा के, चांदी के, सोन के, लकड़ी के। न तो सोन के त्रिशूल नइ होय, न चांदी के, न तांबा के, न लोहा के, न लकड़ी के। त का के त्रिशूल हे ददा? आदमी हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी म अतका पावर जेकर हाड़ा से हथियार बनाए हे देवता मन। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। दधीचि नाम के महात्मा, भागवत कथा के प्रसंग में हे, दधीचि, अगस्त ऋषि अउ दधीचि दोनों झन साढ़ू हे। हाँ, लोपामुद्रा अउ गभस्तिनी दोनों झन बहिनी, त साढ़ू नइ होइस, हे नी? हाँ, अउ रावण के बड़े बबा हे अगस्त ऋषि, अउ दधीचि हे, वहू बड़े बबा हे, अब साढ़ू हे त बड़े बबा कही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओकरे हाड़ा के हथियार, अपन हाड़ा ल दान कर दिस दधीचि, अउ ओकरे हाड़ा के हथियार से बनाए हे देवता मन, ओमे जीव पर गे हे। त ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे, तब तो ये मरथे तब भून दे, पाट दे, दूसरा जीव ल उसने करथन का, कनो कर फेंकाए परे हे बिचारा, लेकिन मनुष्य तन हे बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन मिले हे ना, ये मानव तन ह बड़ा उत्तम तन। मर गे तभो एला पाट दे नी भून दे। ये आदमी हाड़ा, हाँ, अब्बड़ कीमती। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। जवान छोकरी मरे रहिन, तेकर लाश ल निकाल डार रहिन। ता कहीं काम रही तब तो निकालिस होही, पकड़ा के सजा हो गे ओमन। ता ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे, ये तंत्र मंत्र होथे। महाभारत में प्रसंग हे, महाभारत में ता कौरव के ओकर मामा शकुनी भांचे कहाय अजरहा, वो टोनहा रहिस ओहा। मैं ओ दारी नइ रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहितेंव। ता टोनहा त रहिस गा, अपन ददा के हाड़ा के पासा बना रहिस हो। ओकर ददा के हाड़ा के पासा, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया। भगवान साथ में रहिस ते मन नइ सकिन, पांचों पांडव मन, अतका पन पंगना। ता गा, ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे। ता एक झन उसने टूरा के एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे, अउ गोड़ टूटिस ते रायपुर रिफर कर दिन। रायपुर रिफर करिन त डॉक्टर ल किहिन, दू झन अउ गे रहय ते मन, एक सरवा हे साहब, कइसनो करके जोड़ देते, ये तो पूरा टूट गया यार, इसको काटना पड़ेगा। अरे बड़वा हो जाही गा, इही कमइया धमइया हे, कइसनो करके जोड़ देते, भले 1 लाख उपरहा ले ले किहिस। अब 1 लाख के नाम सुनिस त रायपुर के बात हे, डॉक्टर वहां छत ऊपर चघ गे, अउ छत ऊपर ले देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहय ददा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव कहिके। अइसे टंगा हे, गोड़ हाथ ह फूले हे कुकुर। डॉक्टर कथे, "रे कंपाउंडर हो, का हे? ए कुकुर के गोड़ ल गोंद के लानव रे।" अउ चक ले गोड़ ल गोंद के लानिन कुकुर के। अब मइनसे के गोड़ टूटे हे, तेमे कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस डॉक्टर। अउ प्लास्टर कर दिस। अब एक महीना बाद आना किहिस गा। एक महीना दवाई खाही तहां आइस ओ मरीज ह। अब एक महीना के बाद आइस तब वो प्लास्टर ल काटिस, अउ काटिस त खड़े हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल खड़े हो किहिस, दर्द करथे साहब। हाँ, दर्द करथे। हाँ, ले एक महीना के अउ दवाई लेके जा, अउ कोई टेंशन होही तब आबे किहिस गा। एक महीना के अउ दवाई खाइस तहां आइस बेचारा। हाँ, दवाई सिराइस तहां डॉक्टर कथे, "कइसे आय जी? छोटे बड़े होथे जी पाँव ह? सीढ़िया म चघथस त पिराथे, मोटरसाइकिल किक मारथस त पिराथे, धुन कमाथस धमाथस त पिराथे, सुतथस त पिराथे," अइसे किहिस गा। मरीज ल ओरियाथे डॉक्टर, वो मरीज कथे, "न तो छोटे बड़े नइ होय साहब, न सीढ़िया म चघथों त नइ पिराय, न मोटरसाइकिल चलाथों त नइ पिराय, न कमाथों त नइ पिराय, न सुतथों त नइ पिराय, त काबर आय हस?" "एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ ह अपने अपन टंगा जाथे। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" अइ नी, डॉक्टर कथे, "ओकर टेबलेट मेबलेट नइ हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी, वो कुकुर के हाड़ा हे, अउ ओकर तो आदत हे, वो मरत ले टांगथे अजरहा।" वो देवता धामी नइ समझे, तोला काला समझ। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुणा गावे ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुणा गावे ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुणा गावे ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुणा गावे ना। जब जनम धर्म कुल आबे, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धर्म कुल आबे, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पुस में झाड़ झड़की, अगहन पुस में झाड़ झड़की, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुणा गावे ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुणा गावे ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुणा गावे ना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ए बात हे, ते आदमी हाड़ा बड़ कीमती हाड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे त पाट दे नी भून दे, संस्कार तो एकर बन जाय। कइसे? हाँ, अउ लेस तारेस अउ गंगा म विसर्जन नी करबे ना, त वो लेसाय हाड़ा ह घलोक जाग जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तंत्र मंत्र म पावर हे। हाँ, फोकट थोरे बाबा, ये जतका टोटका हे सब रावण के अजरहा के। बब्बर टोनहा रिहिस ओ ह गा, रावण ह, देवता मन हार जाय, एती नी सकूं, तेती ले सकहूं कहे। बल में नी सके त छल में सके, पांग देथे, जा। अइसे रिहिस ओ पंगानहा रावण ह। तब त्रिलोक विजेता बने, नानमुन बात नहीं। अब ये दुनिया में चलना हे त छल बल कल सब ल चलबे तब सकबे। हाँ, सोझे सोझे रबे तोर बबा नी बाँचत हे। मैं सोझ बतात हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब चीज के आभास रहय तोला, सबो चीज के अनुभूति रही, तभे ते दुनिया में चल सकबे रे भाई। कोन का करत हे, कइसे करत हे, हे नी? हाँ, ये कलयुग हे। सतयुग द्वापर में तो पंगा नहीं सुनना सही कम नहीं होही, तभी कलयुग में कम होही। कइसे? हाँ, तोला देख दिही ततकी घबरा जाबे ते। मोला कइसे कइसे लागथे दीदी, कथे, अउ नी लागही, अउ झगरा लागही ओकर संग। प्रेम से बोल। ओकर संग झन लागत। फलानी न लागिस हे, सुते हे ते आज ले नी उठे। ता? हे नी, मैं पहिली दिन बतात रहेंव का, हरेली के पहिली उंकर चलथे, हरेली के बाद हमर चलथे। छोकरा मन के हरेली के बाद वाला हे अउ छोकरी मन के हरेली के आगू वाला हे। हाँ, 15 दिन सावन उंकर हे, 15 दिन सावन हमर हे, 15 दिन ह पार्वती के समझ जा, अउ 15 दिन ह शंकर जी के। हरेली मान के पार, हे नी, छोकरा मन सीखथे, हरा रा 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 रा। अउ हरेली के ओ पार 15 दिन ओ मन सीखथे। ये ता ओमन सीखथे, कोन जनी का करथे भाई। छोकरा मन सीखथे, काकरो घर फूके ल जाथे नहीं गा, वहू मन जाथे, कोनो कोनो लहू मन चुपे चुप फूक देथे, नहीं गा। मोर अंगरी पिरात हे बहिनी, एड़ी ह कथे, तोला त पानी छीते हे रे। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पानी गिरे हे नहीं, हाँ, पानी बोहई से ती तो हे, तोर मुड़ी में थोप दे हे, देख। मंत्र कतका पावरफुल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भाई वो चीज ला सरकार नहीं माने, अपन ऊपर आथे तब भले वो प्रधानमंत्री तहू वही तोर कर, है नहीं, मोर वैसे ऐसे लागथे का कही, लेकिन कानून में वो चीज लागू नहीं। ते कोनो ल उसने कही देन, घर भर के लोई ला दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं, ये वाला बात नहीं भाई, है, है तब तो चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी महाराज पिनाक त्रिशूल कथे, जाओ, हव ददा कहत तेकर प्राण ल हर के नानबे। तब तो पिनाक त्रिशूल उड़े लगे, ये मिट्ठू कहे लगे, हे भगवान, मैं कहीं पाप नहीं करे हूँ, कथा म हव भर केहेंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हव केहेंव तेमे मोला वहा, ये मारे बर शंकर जी त्रिशूल भेजत हे। हाँ, पिनाक त्रिशूल उड़े लग गे। अरे बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। पिनाक त्रिशूल उड़े लगे, मिट्ठू कहे लगे, प्रभु, मैं महाकाल एव त्रिशूल भेज दे हे, जेला ये मारहूं कही तेल कोन बचा सकही? ये उड़ते उड़ते भगवान के आराधना करे लगे। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 हिरण्यकश्यप दानव प्रहलाद के पिता। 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 भक्त ला मारे बर रच दी चिता। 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 आगी बन के फूल के चढ़ना, आगी बन के फूल के चढ़ना बांच के चोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हिरण्यकश्यप दानव प्रहलाद के पिता, भक्त ल मारे बर रच दी चिता। भक्त प्रहलाद ल मारे बर चिता रच दिस। हाँ। अउ चिता म बइठ के तभो का बन गे वहा? आगी। आगी बन गे फूल के जठना। हे नी, होलिका जल के राख हो गे, अउ भक्त प्रहलाद ला ठंडा लागत रहा। अब एकर ले अउ बड़े प्रमाण पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तक प्रमाण दे दिस भगत बन बर भगवान, तब ले आदमी विश्वास नहीं करे भाई। तागा, हाँ, राम नाम साचा, बिलई पीला बाँचा। हंडिया पाक गे अउ बिलई पीला बाँच गे। हंडिया पाक गे ही, अउ हम भट्ठी म खुसरही ते बाँचही वो। एक ठन बिलई खुसरे रिहिस हे, गर्भवती रिहिस हे, अउ चार ठन पीला फोड़ दिस, अउ हंडिया जरूर पाक गे, लेकिन बिलई के रुआ नहीं जरिस। कतका प्रमाण हे, आगी म बाँचिस बिलई ह। तब अब एकर ले बड़े अउ प्रमाण का चाहिए रे भाई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ले भगत मन ला विश्वास नहीं होथे भगवान ऊपर। हाँ। अरे ओकर ऊपर विश्वास करके देखाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उड़ात उड़ात जात रहे तब कोनो डोंगरी में जाहूं ते ध्वस्त कर दिही, कोनो रुख में बैठहूं त आग लग जाही, कैसे करव? त उड़ते उड़ते जात रहे ना, तब व्यास नारायण के आश्रम। तब व्यास कोन हे? भगवान विष्णु का अवतार हे। अउ अरनी माता ह, वो लक्ष्मी का अवतार हे। व्यास नारायण माला जाप करत हे, अउ अरनी माता ह, हाँ, स्नान करत रहे गंगा में। तगा, हे गंगा मैया मोला लहरा ले रे राम। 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 लहरा ले रे सहारा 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 ले रे राम। ओ, हे गंगा मैया मोला लहरा ले रे राम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गंगा में स्नान करत हे अरनी माता, अउ अर्घ देत रहे, ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः। भाई गुरु बना हे तब मंत्र दे ते अर्घ देना हे सूर्य ला, ओम कहत रहे तब मुंह पोंडा पर रहे। अउ उही डहर ले मिट्ठू आत, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मिट्ठू आत रहे ते देख डारिस, कथे, अरे एकरे गर्भ म खुसर जांव का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे गर्भ म प्रवेश कर लेथंव। हाँ। त जइसे सोचिस, अमर कथा सुने हे ना, जइसे एकर गर्भ म प्रवेश करहूं किहिस हे, अतक छोटे बन गे त गर्भ म प्रवेश कर लिस ओकर। अउ गर्भ म जाके बइठ गे, अब पिनाक त्रिशूल आके खड़े हो गे। ये मिट्ठू के मर्डर करबे के हे, दूसरा के थोरे मर्डर कर दिही भाई। मिट्ठू भीतरी म बइठिस अउ कहे लग गे, हाँ, अभी मिस्टर, ले ना, ओतका जुवार ले कुदात रहे, अब मार के बता। ये पिनाक त्रिशूल कथे, अरे, ते पेट में खुसर गे हों कहिके, इतरा झन, गरम चाहा पीही त निकलबे नहीं कहा। कइसे? चाहा पीही त निकलबे नहीं, भात खाही त निकलबे। मिट्ठू कथे, ते कहत होबे पिकरी खाय ल जाही कहिके, मैं नहीं जांव। इहां व्यवस्था कर दे हे भगवान, ठई चारा ठई पानी कहां निकलहूं मैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान जोरदार व्यवस्था कर दिस हमर बर खाना दाना के। अउ कहां जाहूं मैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, ये दे। ये मिट्ठू नी निकलत हे, पिनाक त्रिशूल खड़े हे, अरनी मैया पूजा करत रहत हे, पूरा होइस पूजा नी, त बट ले आंखी ल उघार के देखथे ते, पिनाक त्रिशूल। पिनाक त्रिशूल ला देखिस त प्रणाम करिस, हर हर महादेव। शिव जी कहां से कइसे आए हे महाराज? कथे, का बतांव दाई, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तो अइसे, अइसे, अइसे। तोर पेट में मिट्ठू खुसरे, टार दाई, हम नी जानन। हमर पेट में खुसरही ते नी जानबो। अउ मिट्ठू कइसे विश्वास करबे गा? मिट्ठू खुसर जाही कहिके। कइसे? बने असन गुपचुप होथे त मुंह में नी खुसरे। तागा कई झन के अइसे बड़े असन गुपचुप हो जाही नी, चीज कर फूट जथे, सब रसा इधर बोहा जाही। कइसे? अब हाफ रोट के मिट्ठू कइसे खुसरही, कइसे विश्वास करबे ते? प्रेम से बोल दुर्गा। ता मोर में खुसर जथे भाई, इहां रोट रही तो कहां बांचही? भाई तबला वाला के मुंह में नी खुसरे। आर रोट के गुपचुप दे दिही नी, ले मैं चाट खाऊंगा कथे। हमन जान सुन के ओकर बर गुपचुप बनाथन, एकर बर गुपचुप बना के, नहीं, नहीं, मैं चाट खाहूं कहि, काबर गुपचुप खुसरे नहीं, घाटा हो जाही। इचकर फूट गे त काला ठिकाना परही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, ता अब मुंह में खुसर जाही मिट्ठू, कइसे विश्वास करबे? डार दई नी खुसरे, त भगवान के लीला ल का जानबे गा? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन